मोहन नगर अउ भिलाई नगर पुलिस ह दू अलग-अलग जगह ले गांजा तस्कर ल करिस गिरफ्तार। लगभग 19 किलो के गांजा जब्त। आरोपी म दू जीआरपी के जवान घलो हे शामिल, जेन तस्कर मन ल करत रहिस गांजा सप्लाई। चंद्रपुर म व्यापारी के घर होए चोरी मामला म सक्ती पुलिस ल मिलिस सफलता, 50 लाख चोरी के खुलासा, चार आरोपी गिरफ्तार। त एती चोर मन सक्ती म व्यापारी के घर म लगाइस 35 लाख के चपत, सीसीटीवी खंगालत हे पुलिस। बलौदाबाजार पलारी थाना क्षेत्र के ग्राम अमेरा स्थित शुभम ट्रेडर्स दुकान म लगिस भीषण आगी। 50 लाख के सामान जल के होइस राख। फायर ब्रिगेड के टीम घंटों मशक्कत के बाद आगी म पाइस काबू। जांच म जुटिस पुलिस। कोंडागांव म एक युवक के सुसाइड के लाइव वीडियो आइस आघू। युवक ह चलत बस के पाछू टायर के नीचे कूद के दिहिस जान। ईरा गांव निवासी युवक पारिवारिक कारण ले रहिस परेशान। सीसीटीवी म घटना कैद। रायपुर के दलदल सिवनी इलाका म होइस गैंगवार। आपस म भिड़िस 10-12 युवक के ग्रुप। दू युवक ल सड़क म दौड़ा के मारिस चाकू, एक के मौका म मौत, दूसर अस्पताल म टोरिस दम। जांच म जुटिस पुलिस। बिलासपुर सरकंडा थाना क्षेत्र म मंथली टिफिन के पइसा नइ देहे म टिफिन सेंटर संचालक दोस्त मन संग मिल के मजदूर के हाथ पैर बांध पाइप अउ डंडा ले बेरहमी ले करिस पिटाई। पीड़ित के शिकायत म केस दर्ज। बिलासपुर कोटा थाना क्षेत्र के ग्राम लखोदना चंगोरी के पुष्कर पेट्रोल पंप लूटे के इरादा ले गोलीकांड करइया राजस्थान के मास्टर माइंड समेत तीन आरोपी ल पुलिस करिस गिरफ्तार। एसएसपी पत्रकार वार्ता म करिस खुलासा। बिलासपुर तिफरा ओवरब्रिज म ट्रक मन ल रोक के बीच सड़क म युवक मन के डांस करे के वीडियो जम के होवत हे वायरल। युवक मन के हरकत ले परेशान होइन शहरवासी। फिलहाल मामला के जांच म जुटिस पुलिस। राजधानी म कबीर नगर थाना इलाका के हीरापुर ले नशीला हेरोइन ड्रग के साथ अंतर्राज्यीय तस्कर ल करे गइस गिरफ्तार। पंजाब निवासी आरोपी हरभजन सिंह कना ले 2 एमजी हीरोइन होइस जब्त।